सुरक्षा बलें पुंछ च इक टाकरे दरान च'ऊं आतंकवादियें गी मारी मकाया। चार AK-47 राइफलां, दो पिस्तौलां ते होर दूआ जंगी समेआन बरामद। पुंछ च आतंकवादियें दी तलाश लेई ऑपरेशन त्रिनेत्र 2 जारी। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें पोर्ट ब्लेयर च वीर सावरकर हवाई अड्डे पर नमें एकीकृत टर्मिनल भवन दा कीता उद्घाटन। आखेआ, एह्दे कन्नै इलाके च राबता ते कारोबार बधाने च थ्होग मदद। उधमपुर दे मियांबाग इलाके च पस्सी आई पौने कारण दो मजूरें दी मौत, पंज जख्मी। ते 6225 श्रद्धालुएं दा 16वां जत्था जम्मू थमां पवित्र अमरनाथ जी दी गुफा लेई रवाना। अजें तोड़ी 6,66,000 शा मते श्रद्धालुएं पवित्र गुफा च शिव दे हिमलिंग रूपै च कीते दर्शन। नमस्कार, डोगरी खबरें च तुं'दा स्वागत ऐ। में मालू शर्मा ते हून खबरां विस्तार कन्नै। पुंछ जिले च अज्ज सुरक्षा बलें कन्नै होए दे इक टाकरे च चार आतंकवादी मारे गे। रक्षा प्रवक्ता मूजब, कल रातीं सेना ते पुलिस ने स्वर्णकोट इलाके दे संधारा टॉप इलाके च इक सांझा ऑपरेशन शुरू कीता, जेह्दे दरान गोलीबारी शुरू होई गेई। अज्ज बडलै अंदाजन 5 बजे दोबारा गोलियां चलाना शुरू होई गेइयां, जेह्दे च चार आतंकवादी मारे गे। मारे गेदे आतंकवादियें थमां चार AK-47 राइफलां, द'ऊं पिस्तौलां ते होर मता लड़ाई आह्ला समेआन पकड़ेआ गेआ ऐ। मारे गेदे आतंकवादियें दी शनाख्त कीती जा करदी ऐ। एह् गल्ल दस्सना जरूरी ऐ जे कल पुंछ ते कृष्णा घाटी च द'ऊं आतंकवादियें बन्ने थमां घुसपैठ करदे होई मारी मकाया गेआ हा। इस टाकरे बारै जानकारी दिंदे होई इक सांझा पत्रकार सम्मेलन च ब्रिगेडियर MP Singh ते SP Poonch होरें दस्सेआ। पीस, प्रॉस्पेरिटी के लिए बनाए रखेंगे। 16 तारीख को हमें इंफॉर्मेशन मिली कि यहां इस एरिया, सिंदरा सुरनकोट एरिया में कुछ अनआइडेंटिफाइड लोग देखे गए हैं और हमने उस एरिया में स्पेशल फोर्सेस जैसे पैरा कमांडोज हमने उस एरिया में बुलाए। जैसे ही पूरी सुबह हुई, सर्च शुरू हुई। सर्च में हमें चार AK rifle मिली, दो पिस्टल मिली, राइफल्स के साथ में आठ AK की मैगजीन, तीन पिस्टल की मैगजीन, AK के 192 राउंड, पिस्टल के 26 राउंड मिले। बन्ने आह्ले जिला पुंछ च छप्पे दे आतंकवादियें दी धरपकड़ लेई फौज ते पुलिस आसेआ शुरू कीती गेदी तलाशी ते घेराबंदी आह्ली मुहिम अज्ज दूए दिन बी जारी रेही। रक्षा प्रवक्ता मूजब, स्वर्णकोट तहसील दे सिंधारा ते मैदाना इलाके च ऑपरेशन त्रिनेत्र 2 कल शुरू कीता गेआ हा। इस दरान उत्थै छप्पे दे आतंकवादियें कन्नै दपक्खी गोलीबारी शुरू होई गेई। उ'नें आखेआ जे एह् कार्रवाई अजें जारी ऐ ते इस थाह्रा थमां रुकी-रुकियै दौनें बक्खियां गोलियां चलने दी जानकारी थ्होआ करदी ऐ। इस जगह टाकरा भखी जाने मगरा बाद्धू नफरी बी भेजी दित्ती गेई ऐ, जेह्दे कन्नै आतंकवादियें दे छप्पियै नस्सने आह्ले सारे रस्तें गी बंद करियै उत्थै सख्त निगरानी रक्खी जा करदी ऐ। बन्ने पारा आतंकवादियें दी इस बक्खी घुसपैठ कराने दे भैड़े जतनें गी दिखदे होई पुंछ जिले च केईं थाह्रें चानचक्क तलाशी ते जांच मुहिम चलाई जा करदी ऐ। जि'यां कि पैह्ले बी खबर दित्ती जाई चुकी दी ऐ जे 16 ते 17 जुलाई दी मझाटली रातीं सुरक्षा बलें पुंछ जिले दे कृष्णा घाटी सैक्टर च कब्जा रेखा उप्पर घुसपैठ दी कोशश गी नाकाम करदे होई द'ऊं आतंकवादियें गी मारी मकाया हा। जम्मू कश्मीर पुलिस दी प्रदेश जांच एजेंसी ने अज्ज दक्खन कश्मीर दे केईं इलाकें च छापेमारी कीती ऐ। एह् छापेमारी इस ब'रे दे शुरू च कश्मीरी पंडित दी हत्या दी जांच दे सिलसिले च कीती गेई ऐ। कश्मीरी पंडित संजय शर्मा, जेह्ड़ा कि इक एटीएम गार्ड दे तौर उप्पर उत्थै कम्म करा करदा हा, उसी पुलवामा जिले दे अछन इलाके च 26 फरवरी गी संदिग्ध आतंकवादियें मारी मकाया हा। अधिकारिक सूत्रें मताबक, शुरुआती तौर उप्पर पुलवामा पुलिस ने हत्या दे इस मामले दी जांच कीती ही ते मगरा एह् मामला प्रदेश जांच एजेंसी गी सौंपी दित्ता गेआ। अधिकारियें दा आखना ऐ जे दक्खन कश्मीर दे शोपियां, कुलगाम, अनंतनाग जिलें च अज्ज बडलै छापेमारी दी एह् कार्रवाई कीती गेई ऐ। जम्मू कश्मीर पुलिस ने होरनें सुरक्षा बलें कन्नै रलियै बडगाम जिले च कार्रवाई करदे होई बंदिश आह्ले आतंकवादी गुट लश्कर-ए तैयबा कन्नै जुड़े दे आतंकवादियें ते च'ऊं मददगारें गी गिरफ्तार करी लैता ऐ। उंदे शा किश एतराजजोग समेआन बी बरामद होआ ऐ। उंदी पंछान मुश्ताक अहमद लोन, अजहर अहमद मीर, इरफान अहमद सोफी ते अबरार अहमद मलिक दे तौर उप्पर कीती गेई ऐ। इस मामले दी पुलिस आसेआ अगड़ी जांच कीती जा करदी ऐ। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें अज्ज वीडियो कांफ्रेंसिंग राहें पोर्ट ब्लेयर दे वीर सावरकर अंतर्राष्ट्रीय हवाई अड्डे पर एकीकृत टर्मिनल भवन दा उद्घाटन कीता। इस मौके पर अपने संबोधन च प्रधानमंत्री होरें आखेआ जे इस नमें टर्मिनल इमारत दा निर्माण 710 करोड़ रपेऽ दे खर्च कन्नै कीता गेदा ऐ ते एह्दे कन्नै इस इलाके च ना छड़े राबते च सुधार होग, सगुआं कारोबार करने च बी सखाल होई जाग। उ'नें आखेआ जे एह्दे कन्नै इत्थूं दे लोकें दी इक चिरकी मंग पूरी होई गेई ऐ। मोदी होरें आखेआ जे इस नमें टर्मिनल दे बनी जाने कन्नै हून हवाई अड्डे पर रोजाना 11,000 सैलानियें दी जरूरत गी पूरा कीता जाई सकोग। उ'नें आखेआ जे सरकार आसेआ इस इलाके च तरक्की बाद्धे दे केईं कम्म कीते जा करदे न। इंदे टापुएं सैलानियें दी आमद च उप्परतली बाद्धा दर्ज कीता गेआ ऐ। ये दल उन्हीं कामों को प्राथमिकता देते थे जिसमें इनका खुद का भला हो, इनके परिवार का भला हो। नतीजा ये हुआ कि जो हमारे आदिवासी क्षेत्र हैं, जो हमारे आइलैंड्स हैं, वहां की जनता विकास से वंचित रही। विरोधी धड़े पर सख्त हमला करदे होई प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें कथित तौर उप्पर आखेआ जे उंदा मंत्र ऐ, "मेरे आसेआ, मेरे लेई ते परिवार लेई।" बेंगलुरु च विरोधी धड़े पर निशाना लांदे होई उ'नें आखेआ जे लोक आखा करदे न जे एह् किट्ठ भ्रष्टाचार गी बढ़ावा देने लेई होआ ऐ। बना चुके हैं, निर्णय ले चुके हैं। ऐसे में भारत की बदहाली के जिम्मेदार कुछ लोग अपनी दुकान खोलकर बैठ गए हैं। इन्हें देखकर मुझे एक कविता की कुछ पंक्तियां याद आती हैं। एक कवि महाशय ने अवधी में लिखा था, ये अवधी भाषा में लिखी गई कविता है। गाइत कुछ है, हाल कुछ है, लेबिल कुछ है, माल कुछ है। इस मौके पर शैहरी हवाबाजी मैहकमे दे मंत्री ज्योतिरादित्य सिंधिया होरें आखेआ जे देश दे हवाई ज्हाजें दे बेड़े गी हून चार थमां बधाइयै 700 करी दित्ता गेआ ऐ। उ'नें आखेआ जे पर्यावरण दे अनुकूल ग्रीनफील्ड एयरपोर्ट गी बी हून बधाइयै 14 करी दित्ता गेआ ऐ। उ'नें आखेआ जे औने आह्ले त्र'ऊं जां च'ऊं ब'रें दरान हवाई अड्डे दी गिनतरी 200 थमां मती होई जाग। उ'नें पोर्ट ब्लेयर च विनायक दामोदर सावरकर हुंदी मूर्ति थमां बी पर्दा गुआड़ेआ। कोई 40,800 वर्ग फुट उप्पर बनाई गेदी इस नमीं टर्मिनल इमारत कन्नै हून हर ब'रे तकरीबन 50 लक्ख यात्रियें लेई इत्थै सुविधा उपलब्ध होई जाङन। राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू होरें अज्ज नमीं दिल्ली दे विज्ञान भवन च 2023 दे भूमि सम्मान नौमें रियासतें ते सैक्रेटरियें ते 68 जिला कलैक्टरें गी उंदी टीमें कन्नै दित्ते। इ'नें Digital India Land Record Modernisation Programme ते मुक्ख घटकें गी पूरा करने गितै महत्वै आह्ला कम्म कीता। इस मौके पर बोलदे होई उपराष्ट्रपति होरें आखेआ जे लैंड रिकार्ड दा डिजिटलाइजेशन देश दी तरक्की च महत्वै आह्ला योगदान करोग। उ'नें आखेआ जे एह् पारदर्शिता गी यकीनी बनाग ते लोक सरकार दी स्कीमें दा फायदा लेई सकङन। उपराष्ट्रपति होरें आखेआ जे डिजिटल इंडिया देश दे लोकें दे जीवन दा मयार बेहतर बना करदा ऐ। है, पांच लोग बैठ के जमीन को डिवाइड करते हैं पांच भाइयों में। इसके बाद फिर उसके बच्चे आ जाते हैं, फिर उनके नाम पे पांच लोग बैठ के जमीन डिवाइड करते हैं, लेकिन रजिस्ट्रेशन ऑफिस वो जाते नहीं। जो उनका थोड़ा बहुत वो शिक्षित हुए, पढ़े लिखे, उनको मालूम पड़ा कि ये जमीन खुद के नाम पे रजिस्ट्रेशन होना जरूरी है। लेकिन केंद्रीय सेहत मंत्रालय ने 15 ई-सिगरेट बेचने आह्ली वैबसाइट गी नोटिस भेजे न, जिंदे पर भारत च प्रतिबंध ऐ। इ'नें वैबसाइटें गी हुक्म दित्ता गेआ ऐ जे ओह् इस समान गी बेचना ते एह्दी मशहूरी करना बंद करी देन। सेहत मंत्रालय दे अधिकारी मूजब, छे होर वैबसाइटां मंत्रालय दे रडार उप्पर न। मंत्रालय सोशल मीडिया उप्पर कीती जाने आह्ली ई-सिगरेट दी सेल ते मशहूरी उप्पर नेड़मी नजर बनाए दा ऐ ते होई सकदा ऐ जे तौले गै इ'नेंगी बी नोटिस जारी कीता जाए। जि'नें 15 वैबसाइटें गी टेक डाउन नोटिस जारी कीता गेआ ऐ, उंदे च च'ऊं ने कम्म करना बंद करी दित्ता ऐ ते पर बाकी दा जवाब आना अजें बाकी ऐ। मंत्रालय ने फरवरी म्हीने सारी रियासतें ते केंद्र शासित प्रदेशें गी इस हुक्म गी असरदार ढंगा कन्नै लागू करने लेई आखेआ हा। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें नशे दे नाजायज कारोबार दे खिलाफ बड्डी कामयाबी हासल करने लेई भारत दी सराहना कीती ऐ। बरामद कीते गेदे कोई 1,44,000 नशीले पदार्थें गी कल जाया कीता गेआ। इक ट्वीट च प्रधानमंत्री होरें आखेआ जे इस चाल्ली दी गैं कन्नै भारत गी नशे दी कवैतु थमां मुक्त बनाने दे सरकार दे जतनें गी होर बल थ्होंदा ऐ। एह्दे शा पैह्ले इक ट्वीट च केंद्रीय गृह मंत्री अमित शाह होरें आखेआ हा जे इस कामयाबी कन्नै भारत ने इक ब'रे च गै 12,000 करोड़ रपें दी कीमत दे 1 मिलियन किलो नशीले पदार्थ नष्ट करने दा रिकार्ड बनाई लेआ ऐ। उ'नें आखेआ जे एह्दे कन्नै भारत गी नशा मुक्त बनाने दे प्रधानमंत्री हुंदे नजरिये गी पूरा करने लेई गृह मंत्रालय दे पक्के निश्चय दा पता लगदा ऐ। उधमपुर जिले दे मियांबाग इलाके च पस्सियां पौने कन्नै दो मजदूरें दी मौत होई गेई ऐ, जेल्लै कि पंज होर दूए जख्मी होई गे न। एह् हादसा उसलै पेश आया जेल्लै इक निजी इमारत च कम्म करा करदे 11 मजदूर चानचक्क पस्सी पेई जाने कारण मलबे हेठ आइयै दबोई गे। इस हादसे दी जानकारी थ्होंदे गै उधमपुर पुलिस थाने दी इक टीम, एनडीआरएफ ते सीआरपीएफ दे जवानें कन्नै फौरन मौके पर पुज्जी ते राहत ते बचाऽ कम्म शुरू करी दित्ता। पंजें मजूरें गी बचाई लैता गेआ ते इ'नेंगी इलाज लेई उधमपुर दे जिला अस्पताल भेजेआ गेआ। मलबे थमां अजें तोड़ी दो शव बरामद कीते गे न। खीरी जानकारी थ्होने तोड़ी राहत ते बचाऽ कम्म जारी हा। मन्नेआ जा करदा ऐ जे पिछले किश दिनें थमां इस इलाके च भारी बरखा होने करी मिट्टी ढली पेई, जेह्दे मगरा पस्सियां औने कारण एह् हादसा पेश आया। यहाँ से शिफ्ट किया गया। उसके बाद एनडीआरएफ, एसडीआरएफ और दीगर जो फोर्सेज हैं, वो यहाँ पे आए। और ये चूँकि आप देख रहे हैं यहाँ पे कि ये यहाँ पे मशीनरी जा नहीं पाती है, यहाँ ये सब मैनुअली करना पड़ा और इसमें बहुत टाइम लग गया। और इसको क्लियर करते करते मलबे को अराउंड 3:30 तक जो है फाइनली हम दो शव जो हैं वो रिकवर किए। अनफॉर्चुनेटली हम उनको बचा नहीं पाए हैं। केंद्रीय खाद्य ते उपभोक्ता मामले दे मंत्री पीयूष गोयल होरें कल ब्रांड नां भारत दाल कन्नै सस्ते भाएं उप्पर 60 रपेऽ किलो चने दी दाल उपभोक्ताएं गी बेचने दी शुरुआत कीती। केंद्रीय सरकार आसेआ उपभोक्ताएं गी सस्ते भाएं उप्पर दालां उपलब्ध कराने गितै भारत दालां नां कन्नै इक बड्डी गैं चुक्की गेई ऐ। केंद्री गृह मंत्री अमित शाह होरें अज्ज नमीं दिल्ली च सीआरसीएस सहारा रिफंड पोर्टल शुरू कीता। एह् पोर्टल 10 करोड़ थमां मते सहारा ग्रुपें च पैसा जमा कराने आह्ले लोकें दे पैसे वापस दोआने च मदाद करोग। इस पोर्टल गी शुरू करने परैंत बोलदे होई गृह मंत्री होरें दस्सेआ जे सहारा रिफंड पोर्टल शुरू होने कन्नै सहारा ग्रुप दी चार सहकारिता समितियें च जमाकर्ताएं दा फसे दा पैसा वापस थ्होना शुरू होई गेआ ऐ। शुरू च रिफंड पोर्टल जमाकर्ताएं गी 5000 करोड़ रपेऽ वापस करोग। पैह्ले गेड़ च हर जमाकर्ता गी 10,000 रपेऽ दी राशि गै थ्होग। पैसे वापस करने आह्ली सारी प्रक्रिया ऑनलाइन रौह्ग। पोर्टल के तहत उनकी पूरी राशि लौटाई जाएगी। મિત્રો, લગભગ 1 करोड़ 7 लाख निवेशकों को ये पोर्टल के अंदर पंजीकरण करने का अधिकार है, जिनकी पूरी राशि लौटाई जाएगी। और कुल मिलाकर 4 करोड़ निवेशक हैं, जिनको 10,000 अमरीका दी ऊर्जा मैह्कमे दी मंत्री जेनिफर एमडन होरें साइंस ते प्रौद्योगिकी मैह्कमे दे केंद्रीय राज्य मंत्री डाक्टर जितेंद्र सिंह हुंदे कन्नै अज्ज नमीं दिल्ली च नॉर्थ ब्लॉक च मुलाकात करियै दौनें मुल्खें बश्कार दपक्खी साथ सैह्योग बारै सलाह सूत्र कीता। इस मुलाकात गी मता म्हत्तवै आह्ला मन्नेआ जा करदा ऐ, की जे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हुंदी हालिया अमरीका यात्रा दे मगरा तौले गै होई ऐ। जेनिफर हुंदे कन्नै अमरीका दा इक उच्ची सतह दा डेलीगेशन बी आए दा ऐ। भारत ते अमरीका ने बड़ी मती जरूरी ते नमीं तकनीकें ते आर्टिफिशियल इंटेलिजेंस, जिंदे कन्नै जीवन च सार्थक बदलाव आई सकदा ऐ, उप्पर रलियै कम्म करने दे प्रस्ताव शुरू कीते न। भारत ते अमरीका दा विज्ञान ते प्रौद्योगिकी मंच ते सचिवालय ने इस बारै इक कार्यक्रम तैयार कीते दा ऐ। डाक्टर सिंह होरें इस बारै आखेआ जे एह् बैठक प्रधानमंत्री हुंदी अमरीका यात्रा गी दिखदे होई लग्गी ऐ, की जे इस दौरान प्रधानमंत्री होरें दपक्खी साथ सैह्योग ते कुल संसारी रणनीतिक हिस्सेदारी गी बधाने पर मता जोर भरेआ हा। उपराज्यपाल मनोज सिन्हा होरें सिविल ते पुलिस प्रशासन दे सीनियर अधिकारियें दी कल बैठक लोआइयै स्वतंत्रता दिवस मनाए जाने सरबंधी समारोहें दे कार्यक्रमें दियें तैयारियें दा जायजा लेआ। इस मौके पर उ'नें हिदायतां जारी कीतियां जे आजादी दे ध्याड़े दे समारोहें गी मनाने लेई पंचायतें, शैह्री निकायें, यूथ क्लब, आप सहायता ग्रुपें, एनसीसी, स्काउट्स एंड गाइड, साबका फौजियें, प्रमुख शैह्रदारें, शिक्षा संस्थानें, धार्मिक ते समाजिक नेताएं गी शामल कीता जाग। उपराज्यपाल होरें आखेआ जे इस गल्ला गी यकीनी बनाया जा जे घरें, सरकारी इमारतें, दफ्तरें, प्रमुख भवनें, अमृत सरोवरें, सैलानी थाह्रें ते बन्ने आह्ले ग्राएं च राश्ट्री झंडा उच्चियें थाह्रें पर लहराया जा। इस मौके पर महत्वपूर्ण इमारतें गी तिरंगे झंडे आह्ले रंगें दियें रोशनी कन्नै सजाने ते बक्ख-बक्ख थाह्रें, जि'यां कि स्कूल, कालजें च कार्यक्रम कराने लेई बी चर्चा कीती गेई। बड़े मते सुरक्षा इंतजामें हेठ 6225 श्रद्धालुएं दा 16वां जत्था अज्ज बड्डे 217 गड्डियें च सवार होइयै जम्मू दे भगवती नगर यात्री निवास आह्ले आधार शिविर थमां रवाना होआ। एह्दे च 3714 श्रद्धालु रिवायती नुनवान पहलगाम आह्ले रस्ते, जिसलै कि 2511 श्रद्धालु बालटाल आह्ले रस्तेआं दर्शन करने लेई अग्गें जाङन। इ'नें यात्रियें च 4335 मर्द, 1748 महिला, 25 बच्चे, 105 साधु ते 13 साध्वियां शामल न। अज्ज शामीं 5 बजे तोड़ी 15,148 यात्रियें पवित्र गुफा च शिवे दे हिमलिंग रूपै च दर्शन करी लैते दे हे। एह्दे कन्नै 1 जुलाई थमां हुनै तोड़ी कुल रलाइयै 2,66,586 यात्रियें पवित्र गुफा च मत्था टेकी लेआ ऐ। अज्ज यात्रा दे संपन्न होई जाने मगरा हज यात्रियें दा पैह्ला जत्था अज्ज बडलै श्रीनगर दे हवाई अड्डे पर वापस पुज्जी गेआ। कश्मीर दे डिवीजनल कमिशनर विजय कुमार, डीआईजी सुरजीत कुमार ते डीसी बडगाम अक्षय लाबरू होरें श्रीनगर दे हवाई अड्डे पर गर्मजोशी कन्नै इ'नें हज यात्रियें दा स्वागत कीता। हज यात्रा मगरा कुल 630 यात्री अज्ज परतोई आए न। इस बारै आधिकारिक तौर उप्पर दित्ती गेदी जानकारी मुजब, सऊदी अरब थमां श्रीनगर लेई हज डोआरियां 18 जुलाई थमां 2 अगस्त तोड़ी जारी रौह्ङन। जम्मू कश्मीर हज कमेटी दे कार्यकारी अधिकारी सुजात अहमद कुरैशी होरें दस्सेआ जे हज डोआरियें दी आमद लेई अग्गें गै सब्भै जरूरी इंतजाम करी लैते गेदे न। इस साल तकरीबन 12,067 यात्रु हज पर गे, इंदे चा 6698 मर्द, 5369 महिला शामल हियां ते पवित्र हज यात्रा लेई एह् गेदे हे। सरकार ने 20 जुलाई थमां शुरू होने आह्ले संसद दे मानसून सत्र ते मते होर मसलें पर गल्लबात करने गित्तै कल यानी कि बुधवारें सारी पार्टियें दी बैठक सद्दी दी ऐ। एह् इक रिवायत ऐ जे इजलास दे शुरू होने मौके सारी पार्टियां किट्ठे होइयै बैठकां करदियां न ते सरकार अग्गें बक्ख-बक्ख पार्टियां अपने मसले रखदियां न। इस बैठक च सरकार दे वरिष्ठ मंत्री हिस्सा लैंदे न। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होर बी केई बारी इ'नें बैठकें च हिस्सा लेई चुके दे न। इ'नें जनेहियें सारी पार्टियें दी बैठक राज्यसभा दे चेयरमैन जगदीप धनखड़ होरें अज्ज बुलाई दी ही, पर मती पार्टियें दे नेता उपलब्ध नेईं होने करी रद्द करी दित्ती गेई। विरोधी धड़े दियां पार्टियां बेंगलुरु च बैठक करा करदियां न ते सत्ताधारी नेशनल डेमोक्रेटिक अलायंस दा अज्ज शामीं राश्ट्री राजधानी च बैठक करने दा कार्यक्रम ऐ। एह्दे कन्नै गै डोगरी खबरें दा एह् बुलेटिन समाप्त होआ। नमस्कार।